નમસ્કાર આજ રોજ અમારા દાહોદ જિલ્લામાં ગણેશ મહોત્સવનું જે વિસર્જન ગણપતિ બાપાનું થઈ રહ્યું છે તેમાં અમે લોકો દસ દિવસથી ગણપતિ બાપાની પૂજા આરાધના કરીએ છીએ અને આજ રોજ ગણેશ વિસર્જનમાં અમે બહુ હર્ષો ઉલ્લાસથી ગણપતિ બાપાને વડાવવા માટે આવ્યા છે અને અમારે જે દાહોદ જિલ્લામાં જે આ જે તહેવાર છે બહુ દસ દિવસમાં બહુ શાંતિમય ઉજવે છે અને ગણપતિ બાપા આવતા વર્ષે વહેલા આવે તેવી પ્રભુ ને પ્રાર્થના ને દાહોદ જિલ્લાના તમામ નાગરિકો અને ધર્મ પ્રેમી જનતાઓને તંદુરસ્તી અને સ્વાસ્થ્ય જળવાય રહે તેવી પ્રભુ ને પ્રાર્થના થેન્ક યુ आज गणेश चतुर्थी के पावन अवसर पे आज विसर्जन का दिन है हमने 10 दिन बहुत हर्ष उल्लास के साथ में गणेश चतुर्थी का अवसर मनाया हम लोग ने बहुत एंजॉय किया भगवान की भक्ति भाव से पूजा पाठ करा आज विसर्जन का दिन है थोड़ा दुख भी है पर खुश भी है कि गणेश जी अगले साल वापस से आएंगे और हम व्यवस्था से सारी अरेन्जमेंट से भी खुश है सब अच्छे से हुआ है और अभी भी अच्छे से हो रहा है और अगले साल हम जल्दी से गणेश जी का वेट कर रहे हैं कि वो जल्दी आए और हम फिर से उनका उत्सव मनाएं। मेरा नाम प्रकृति सोलंकी है गोदरा रोड दाहोद में रहती गणपति बापा।, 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 बापा। हम दो साल से गणपति बिठा रहे हैं और ये हमारा दूसरा साल है और हम डीजे से लेकर और यहाँ पे बहुत अच्छी सुविधा है शांति से विसर्जन हो बाकी जगह पर वो सब मूर्तियाँ फेंकते हैं वैसे यहाँ पर कुछ नहीं होता है यहाँ पर नॉर्मली पानी में ही विसर्जन होता है गणपति बापा दिशा परमल